नमस्कार संगी हो, मैं हेमंत कश्यप, मोर चैनल म आप मन के स्वागत हे। आज हम गोठ बात करबो छत्तीसगढ़ी लिपि म, छत्तीसगढ़ी लिपि अउ नवाचार के विषय म आज हमन गोठ बात करबो। तो आप मन तैयार रहो, नवाचार कैसे करना हे अपन स्कूल म भी। आप जितना हमर शिक्षक साथी हवा, सब नवाचार कर सकथन। काबर के छत्तीसगढ़ी के एक विशेष लिपि नहीं हे। छत्तीसगढ़ी ला हम राजभाषा के दर्जा तो मिले हे, लेकिन भाषा बनाए बर, आठवीं अनुसूची म जोड़े बर एखर लिपि होना जरूरी हे। अउ एखर ले हमन ला प्रयास करे ल पड़ही। कोन प्रयास करही साथी हो? हमी मन ला प्रयास करे ल पड़ही। तो चला हम सब मिल के प्रयास करी। मोर तरफ से एक छोटा सा प्रयास हवय ये ह। आज हमन देखबो, छत्तीसगढ़ी लिपि म सीखना हे हमन ला बड़े इ की मात्रा वाले शब्द। मैं कुछ शब्द छत्तीसगढ़ी के लाए हवं, जेन म बड़े इ की मात्रा लगा के शब्द के रचना करना हे और छत्तीसगढ़ी लिपि म रचना करना हे संगी हो। ये एक नवाचार हे। नवाचार ऐसे कि आप लइका मन ला हमर परिवेश म कैसे हमन लिखे ल सिखा सकत हन। जैसे हम लइका तो छोटे रहिथे, 1 साल के, तब बोले ल सीख जथे। बोले ल सीख जथे मतलब अपन भाषा म, मौखिक भाषा तो ओला आथे, लेकिन लिखित भाषा नहीं आए, तो लिखित भाषा का भी हमला घर म ही सिखा देना हे। कैसे सिखा दब? छत्तीसगढ़ी म सिखा दब। चला प्रयास करथन, मोर तरफ से एक प्रयास हे, आप मन देखा और लिखे के, सीखे के प्रयास करा जरूर। देखो, मैं एक शब्द लेत हूँ, उजियारी। उजियारी मतलब प्रकाश का फैलना, हमन जानथन उजियार होना। तो उजियारी ला हमन छत्तीसगढ़ी में कैसे लिखबो? तो हम एक उ हमन लेथन उरमाल, तो हम उ ला उरमाल हमन जानथन, लइका मन सब जानथे कि हमन उरमाल कैसे पकड़थन, तो हमन उरमाल ल बना देन, ये उरमाल हो गए। ज, ज जतवा, तो ज जतवा बना लेथन। जतवा सब परिचित रहिथे, लइका मन घर म ही जानथे, और जैसे बोलत हन हमन बिल्कुल वैसने लिखना हे। तो उ ज, और छोटे इ की मात्रा एम लगे, तो हम ये छोटे इ की मात्रा लगा देन, ये छोटे इ की मात्रा हे। एखर बर जितना वर्णमाला हे, एला हमर पिछला वीडियो में सब रखाए हवय और एक प्लेलिस्ट बने हवय, प्लेलिस्ट में छत्तीसगढ़ी लिपि के प्लेलिस्ट में जाहा और वो चैनल में और ओला देख लेहा। तो आप मन ला पहली तो वर्ण लिपि, मतलब वर्णमाला का देख लेना है और सीख लेना है वर्णमाला कैसे बने है और वर्णमाला से फिर तो ये हमर परिवेश में मिलथे। तो ये हो गए उ जी, य यज्ञ, तो य यज्ञ बना लेथन हमन, य यज्ञ। देखे में आप मन ला थोड़ा सा अभी अटपटा लगही शुरू शुरू में, बाकी आप भी आराम से मस्त लिख सकते हैं, जैसे मैं लिखा था उ जी या, बड़े आ के मात्रा लगा देनी है, बड़े आ के मात्रा हो गई उ जी या, र रापा हो गए, र रापा। अब बड़े इ की मात्रा वाले शब्द सीखत हन हम, तो बड़े इ की मात्रा लगाना है, तो बड़े इ की मात्रा हमन ला बिल्कुल ऐसे लगाना है। ठीक है साथी, देखो संगी, ये आराम से बन गए हमर। अब एक शब्द होइस, नीचे में हमला लाइन खींचना है, तो एखर से हमला पता चलही कि एक शब्द होइस त एक लाइन खींचा गे। नीचे में लाइन खींचना है, ऊपर में लाइन नहीं खींचना है। ठीक है, अब कोई मात्रा ऊपर नीचे नहीं लगे, सब मात्रा सामने में लगथे। जो शब्द लगे है, जो शब्द है ओखरे सामने में है, मतलब वो पीछे वाले के जो, मतलब पीछे वाले अक्षर, शब्द बोल दिया, बोल दे, एखर लिए क्षमा चाहत हूँ। जो अक्षर है ओखर सामने में लगही, सामने में का लगही? मात्रा ह लगही सामने में। जैसे ले यहाँ पर ज जतवा लिखा है, ओखर सामने में ये मात्रा लगे, मतलब मात्रा काखर पर लगे? ज में, और छोटे इ की मात्रा है, मतलब हमला मात्रा ला आगे में ही लिखना है। य, य के बाद बड़े आ के मात्रा लगाए है, मतलब ये मात्रा जो है, या, आ की मात्रा जो है, य पर लगे हवय। फिर र है, र रापा, र के आगे मात्रा लगे, बड़े इ की मात्रा लगे, मतलब वो र पर लगे ही मात्रा है। ठीक है, ये प्रकार से हमन एक शब्द बना लीन उजियारी। ठीक है, अगला शब्द लिखे एती। एती ओती झन कर वाले बात थे, तो वही एती है ना, वही शब्द है एती। एखर ऊपर ए, ए एड़ी, जैसे बोलथन हमन वैसने लिखथन, तो ए एड़ी हो गए। ठीक है, ज्यादा अउ अच्छा से बना सकथन हमन। राइटिंग में बनाथन तो थोड़ा सा ये ले, कोई दिक्कत नहीं हवय। AAD है ना, जैसे बोलना है वैसे ही बनाना है। त, त तखरी, तखरी से परिचित हन हमन। ये तखरी है, ये त आराम से बिना बताए लइका समझ जाथे, त तखरी है। और बड़े इ की मात्रा लगाना है, बड़े मात्रा तो एती, एती लिखा गया आराम से, ठीक है। त के बाद बड़े इ की मात्रा, मतलब मात्रा सामने में लगना है, ये क्लियर है, ठीक है। चलिए, ओइसने ओही, ओ ओठ होथे, ओही, ओही तो आय, है ना, ओही, है ना, तो ओ ओठ और ह हंसिया, हंसिया आराम से, सबके घर में हंसिया होथे हमर छत्तीसगढ़ में, सब लइका बिना बताए पहचान जाही। ह लिखे में कै साल लगथे, आप सब शिक्षक जानथव, कतका दिन में लइका ह हलवाई के बनाए सीखथे, और हम ह हंसिया बनाबो त कतका समय में लइका सीख जाही, ये कल्पना करव आप, है ना। और बड़े इ की मात्रा, कल्पना करव, आप सिखा के देखव दोनों, ये छत्तीसगढ़ी लिपि में आप सिखा के देखव, बिना जो प्रवेशी बच्चा होथे, नव प्रवेशी बच्चा होथे, ओमन ला आप सिखा के देखव कि छत्तीसगढ़ी ला पहली सीखही कि आपके देवनागरी लिपि ला पहली सीखही। आप दोनों में अंतर करके देखव, दोनों में तुलना करके देखिया, कौन में जल्दी सीखथे। मैं तो कहिथव छत्तीसगढ़ी में एक हफ्ता में सीख जाही, तो देवनागरी लिपि में एक साल में सीखही। एक साल में भी सही ढंग से नहीं सीखे और सही ढंग से हमर जो छत्तीसगढ़ी लिपि है, ओला एक महीना में पूरा पूरा हर बच्चा सीख जाही। का ये हमर आसपास में है, हमर परिवेश में है साथी हो, तो ये हमर प्रयास है। चलो, तो ये ओही हो गे। अइसने कथरी, कथरी तो जानथन जी हमन, घर में होथे कथरी, ओढ़े के कथरी, है ना। तो क, क ककवा, ककवा जेन में जुहा निकालथन हम, यही ककवा, क ककवा के, ऐसे हमन ये क ककवा बना लेन। थ, थ थपरा, ठीक है साथियों, ये थ थपरा हो गए, थ थपरा। कथ, र रापा, और बड़े इ की मात्रा लगा देन, कितना आसान है। मोला तो सरल लगत हे, आप मन ला कैसे लगत हे जरूर बताहा, ठीक है। कथरी, कति बर, कति, क ककवा, क ककवा और त तखरी और बड़े इ की मात्रा कति। आराम से छत्तीसगढ़ी हमन बोलथन और जैसन बोलथन वैसने लिखथन, बिल्कुल आसानी से सीखही, सब लइका सीखही, नव प्रवेशी लइका सीखही। आप ये नवाचार करके देखा, देखा अपन बात ला लिख के दूसर तक पहुंचाना है हमन ला। ये लिखित भाषा है। और मौखिक जो हमर मुख से जो ध्वनि निकलथे और वो संग ओला हम दूसर तक पहुंचा देथन, ध्वनि के माध्यम से पहुंचाथन, वो ह अपन मौखिक भाषा है। तो भाषा दो प्रकार के, लिखित भाषा और मौखिक भाषा। मौखिक भाषा में जेन हमन बोलत हन, वो मौखिक भाषा, लिख के बताथन, वो लिखित भाषा। तो मौखिक भाषा तो बच्चा बचपन से सीख जथे, जब से बोले शुरू करथे, वही ओकर महतारी भाषा है, मौखिक भाषा होगे। लिखित भाषा बर हमन ला स्कूल में प्रवेश करथन या स्कूल के पहली प्री प्राइमरी क्लास म हमन लिखित भाषा के प्रयोग पहली तो खेल खेल म सिखाथन, वैसने नवाचार म आप पहली सिखा के देखा एला छत्तीसगढ़ी म लिखित भाषा। लिखित भाषा म आप जो देवनागरी सिखाथा, वही में एक पॉइंट छत्तीसगढ़ी के भी जोड़ देवा, छत्तीसगढ़ी लिपि, और ओमा भी सिखा के देखा, तो लिखित भाषा कैसे लइका जल्दी सीखथे, आप देखिए बहुत जल्दी सीख जाही। तो ये होगे कति। अब कराबाटी, लइका तो शुरू से कराबाटी खेलना पसंद है लइका मन ला, और कराबाटी लिखना भी बहुत पसंद आहे। चलो लिख के देखथन कराबाटी। कराबाटी सब बचपन में हमू खेले हन, अब के लइका भी खेलथे कराबाटी। तो क ककवा, क ककवा, जेन अपन परिवेश म होथे, वही चीज हम वैसे ही बनाबो त बहुत इंटरेस्ट आही लइका ल, बहुत पसंद आही और रुचि ले करके लइका बनाही। र रापा, र रापा, जैसे रापा रहिथे हम वैसे ही बनात हन। बड़े आ की मात्रा रा, और ब बहिरी, सबके घर म बहिरी होथे, झाड़ू करे, बहिरी करे बर, और ये बहिरी बन गे। बड़े आ के मात्रा, बड़े आ के मात्रा, और ट टंगिया, टंगिया तो सबके घर म जरूरी औजार ए, सबके घर म टंगिया मिल जाथे, और बड़े ई की मात्रा लगाना है। बताओ कितना आसान है लिखना। आप मन ल लगही ये तो लिखे में बहुत कठिन हवय, बनाए कैसे? तो मैं कहिथों देवनागरी लिपि से भी बहुत आसान हो जाए। आप रेगुलर प्रयास करके देखा, जैसे मैं लिखत हूँ इसने, जब मैं लिख सकता हूँ तो दुनिया के हर आदमी लिख सकथे। ठीक है, क, रा में बड़े आ की मात्रा रा और बड़े आ की मात्रा लगा देन रा, और ब, ब में बड़े आ की मात्रा लगा देन, और ट, ट में बड़े ई की मात्रा लगा देन। करामाटी एक शब्द होइस त नीचे में लाइन खींच देन। सबसे पहले आप देख लो वर्णमाला कैसे बने संगी हो, और वर्णमाला के आधार में ये जो छत्तीसगढ़ी के शब्द हे तेला छत्तीसगढ़ी लिपि में लिखे के प्रयास करो, है ना। और चल देखथन अब थैली, झोला थैली, थैली जो हमन उपयोग करथन, कपड़ा के थैली उपयोग करथन, छोटे छोटे थैली उपयोग करथन, तरह तरह के थैली उपयोग करथन, है ना। बोर्ड पेपर ला ले जाए बर थैली बनाथन कपड़ा के, वो सब थैली है, वही थैली। ठीक है, थैली कैसे लिखना है? थ थपरा बनाना है, थ थपरा के थ हो गए। इ इब्बा, गिल्ली डंडा इब्बा, सब खेले हे इब्बा। और ल लइका, ऐसे बनाना है ल लइका, एकदम इजी। अब बड़े ई की मात्रा, थ ई ली, बड़े ई की मात्रा, थैली, थैली। कितना आसान साथी हो। देखा, छत्तीसगढ़ी में लिखना थैली। ल लइका, एक बार बना दे ल लइका, देखा कोई लइका नहीं भूले, सब लइका ला ही लइका बनाए लगे। ल लिखे ला, है ना, जेन हम ल ऐसे बनाथन भाई, हम ल बोलथन, ल लड़का, ल लट्टू, लिखन नहीं ना, हम तो ल लट्टू भी ना बनाथन, ना ल लड़का बनाथन। लइका कंफ्यूज हो जाथे कि आखिर में लिखना का है। लेकिन जब हम ल लइका बोलत हन और ल लइका वास्तव में हम बना देन, लइका सन प्रतीक चिन्ह बना देन, चिन्हा, तो वो तो एक ही बार बस सीख गए, दोबारा ओला बताए ल नहीं पड़े। ऐसे लिखना है ल, ल लइका, हम एक कहीं लइका ऐसे बना दिस तो हम एक झापड़ लगाथन ओला कि उल्टा लिख दे ल ला, एमा कोई दिक्कत नहीं है साथी हो। ल लइका बनाए, लइका असन दिखना चाहिए, हो गए छत्तीसगढ़ी के लिपि। ठीक, तो ये हो गए। थकासी, थकासी लगथे, है ना, बहुत काम बूता करे के बाद थकासी लगथे। त थकासी कैसे लिखना है? थकासी, थ थपरा बना देव, थ थपरा, ये थ थपरा हो गए, क ककवा हो गए, क ककवा, और ये बड़े आ की मात्रा लगा देन का में, का और स साबर बनाना है हमला, सबके घर में खोदे बर साबर होथे, बड़े ई की मात्रा। कितना अच्छा है, थकासी लिखा गए एकदम, कोई थकान नहीं लगे आप मन ला, कोई थकासी नहीं लगे लिखे में, बिल्कुल साथियों। परदेसी, है ना, कोई बाहर ले आथे हमर छत्तीसगढ़ में तो हम ओला परदेसी कहिथन, बिहार ले आ गए, यूपी ले आ गए, कहीं ले आ गए तो हम परदेसी हो गए, परदेसी बाबू, तो वही परदेसी। प पर्रा, प पर्रा बना दे, ए प पर्रा। र रापा, सब जानत ह र रापा। द दतरी, दतरी खेती किसानी के सब बूता करे बर ये सब चीज उपयोग होथे। ए की मात्रा, ए की मात्रा ला हम ऐसे भी बना सकथन, दो प्रकार से मैं बतात हूँ, या तो अभी मैं ये नया कर दिए हूँ कि एला ऐसे भी बना सकथन परदेसी, तो आप, है ना, ये बना सकथन, है ना। और स, ये वाला स तो अब हिंदी छत्तीसगढ़ी में होय नहीं, स साबर ही होथे, तो स साबर बनाओ, बड़े ई की मात्रा, परदेसी, ये हो गए साथी। ठीक है, ये परदेसी हो गए। ठीक, अगला हो गए मसरी। मसरी, मसरा मसरी, है ना, यही मतलब हमर एक फसल होथे मसरा मसरी, तो यही मसरी। म मछरी, देखो कितना अच्छा मैं बनात हूँ मछरी, मछरी, मछरी बिल्कुल मछरी असन दिखी। लइका ल पढ़े में कोई डाउट नहीं है, मछरी चे जैसन बोलेन वैसने लिखेन, मछरी बना देन। म, स साबर, र रापा, र रापा, बड़े इ की मात्रा, मसरी। कितना बढ़िया। बताओ आप कैसे लगिस? मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहा साथी हो, चैनल ला सब्सक्राइब करो, जितना छत्तीसगढ़िया सब लाइक करो, सब्सक्राइब करो। पूरा छत्तीसगढ़िया मन ला पता चलना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ के लिपि अब बन गए है और छत्तीसगढ़ी में हम बिल्कुल काम कर सकथन। आज के वीडियो में बस इतना ही साथियों, फिर मिलबो, तब तक के लिए नमस्कार।